स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। आज के कमेंट बा ब्रिज किशोर बुलेट बवाली म्यूजिक। अगर आप लोग भी चाहतन कि आप लोग के कमेंट अगला ताज़ा खबर में दिखावल जाए तो कमेंट करी लोग। पहल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना तुपलो जवनिया ओढ़निया से फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के वीडियो के शूटिंग कंप्लीट कर लेहल गईल बा और जल्द ही आप सभी के बीच वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कल जाई, जौना के शूटिंग के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना भतार रहे दूर फुल वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट कर लेहल गईल बा और एकरा के आप सभी के बीच जल्द ही खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कईल जाई, जौना के शूटिंग के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना बुलावतिया सोनवा फुल ऑडियो सॉन्ग परी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चिलम से धुआं निकल रहा है फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना बबुआ मरल भूख से फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौन गाना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बाड़े और ये गाना के अब तक 2.3 मिलियन यानी 23 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना इंग्लिश में बोला ए बलमुआ फुल वीडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 30 मिलियन यानी 3 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसे वीडियो लेके आवत रहें।